चाय में तो मजा है। हाँ, हाँ। दे, दू जगह चाय दे तो। हाँ भैया। लो भैया चाय। ये गिरधारी लाल का चाय पियो भैया, मजेदार। अरे यार सत्या, कल तैं बतात रहे कुछ पिक्चर का ऑडिशन होवइया है। हाँ भाई, ऑडिशन तो होवइया है। पिक्चर के नाम है मैं गंवइहा एमएलए। लेकिन अभी ऑडिशन होवइया है, ओकर तारीख तो नहीं आए है, आते ही बताहूँ। एक्टिंग बर तैयार रहा। तैं तो बहुत बढ़िया एक्टर हस यार। ऑडिशन का चलना है, ठीक है? हाँ। डेट पता चलही, मैं तोला बता दूँ। हाँ। ठीक है। अरे, का गोठियात हस भाई? कुछू नहीं भैया, बस ये दे पिक्चर के ऑडिशन होवइया है गा। कहाँ गा? ये दे हमर इहे कोरबा में गा। अरे, महू ला बता, खबर कैसे पता चलही? हमर एमएम स्टूडियो कोरबा ला सब्सक्राइब करा चैनल ला यूट्यूब में, ओकर बाद तुमन ला पूरा जानकारी मिल जाही। अरे, मैं तो हीरो कम नहीं दिखा यार। एक्टिंग। भारी सपना रहिस हे हीरो बने के। अरे भैया। मैं बिल्कुल जाहूँ भाई, मोला बता देहे यार। हाँ, हाँ, ऑडिशन होवइया है, जैसे ही तारीख आही पता चल जाही। बस तैं एमएम स्टूडियो कोरबा ले जुड़े रहा, तोला सब जानकारी मिलत जाही। यूट्यूब में दिखात हे का? हाँ, यूट्यूब में। ऐसे। मैं जुड़े रहबे, पूरा जानकारी मिलत जाही। हाँ भैया, मैं खबर भेज दूंगा। हाँ, हाँ, पूरा जानकारी मिले, ठीक है। हीरो कम नहीं हो सारे ला। नहीं, नहीं। नहीं है ना? हाँ भैया। ठीक है भैया। हाँ। जय जोहार। हमर अवइया पिक्चर मैं गंवइहा एमएलए के ऑडिशन के जानकारी पाए बर हमर चैनल ला तुरते सब्सक्राइब करा और बेल आइकन ला दबाए ला झन भुलइहा, और अधिक जानकारी पाए बर हमर अवइया वीडियो ला देखे ला झन भुलइहा।